देखैनी ढोढ़ी अपन देखैनी। म्यूजिक बाय राजेश सहनी। सुन सखिया हमार बतिया हो जइबे तेवारा लेके रतिया बुझलू। सुन सखिया हमार बतिया हो जइबे तेवारा लेके रतिया। राते राते भर में हम वीडियो ट्रेंडिंग में लईनी सखी स्टेप वायरल हो गईनी। जब ढोढ़ी अपन देखैनी जब ढोढ़ी अपन देखैनी हो ढोढ़ी अपन देखैनी। ढोढ़ी अपन देखैनी कमर हिलैबू तो किहे में जाई। ढोढ़ी देखैबू व्यू मिलियन में आई। एकरा में ऐसन बाटे जे जादू देखी के लोग हो जाता बेकाबू। अरे जादू बा हो जादू बा। कमर हिलैबू तो किहे में जाई। ढोढ़ी देखैबू व्यू मिलियन में आई। एकरा में ऐसन बाटे जे जादू देखी के लोग हो जाता बेकाबू। करौ हे कहाला का जवन तुहरा के हम बतैनी सखी स्टेप वायरल हो गईनी। जब ढोढ़ी अपन देखैनी जब ढोढ़ी अपन देखैनी हो ढोढ़ी अपन देखैनी। ढोढ़ी अपन देखैनी चढ़ल जवानी के जलावा देखैनी। रील पे अपना दिल लगैनी तनी सा वीडियो बनाव तू और हो जाई तो हबो फैन फलावा। हारे देखाए पड़ी तनी सा चढ़ल जवानी के जलावा देखैनी। रील पे अपना दिल लगैनी तनी सा वीडियो बनाव तू और हो जाई तो हरो फैन फलावा। वाली भोजपुरिया गोलू संजीव अंकित के कहाला का कहनी सखी स्टेप वायरल हो गईनी। जब ढोढ़ी अपन देखैनी जब ढोढ़ी अपन देखैनी हो। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।